ते ମୁଁ କହୁଛି ଆସିବନି ତୁ ଦବ ଶୁଖିଛି ତମ ଝିଅ ପକାଉନୁ ଏଇଟା ଆଣିଲୁ फाइनाली टाकी बेसटा शेष हो जाए अध घंटा घंटे पर तापर बड़ जिनसटा माड़ी बस ते ମୁଁ କହୁଛି ଆସିବନି ତୁ ଦବ ଶୁଖିଛି ତମ ଝିଅ ପକାଉନୁ ପାଣି ଦେଇଯିବି ହନୁ मसला आना इटा पका पो कहल दे जवाब दिया ठीक है कभी बंद कर दे बुले देके कौन को नेला बेले मारिबो जानिकरी सैले आसब सैले आसब केड़े बड़ लोक तुम मैंने सब भितर शिखे दे चामू गाई देखा मारा टे हाँ
फाइनाली टाकी बेस्टा शेष हो जाइए अध घंटा घंटे पर बड़ जिनसटे माड़ी बस बुझीपार तो भाई मैंने बड़ जिनस मैंने यही जिनस बस किसी समय पर सुखिला।